আলো লক্ষণী অন্ডিরা চণ্ডী আসিছু ধাই মর্ত্যপুরে পূজা পাইবু মনে বড় বড় আলো লক্ষণী অন্ডিরা চণ্ডী আসিছু ধাই মর্ত্যপুরে পূজা পাইবু মনে বড় বড় ফেরিজা জীবন নেই পাতাল পুর নহিলে ত্রিশূল কাটিবি নিশ্চে তোহরি ফেরিজা জীবন নেই পাতাল পুর নহিলে ত্রিশূল কাটিবি নিশ্চে তোহরি স্বামী অপমান নিশ্চয় নেবি মুই তো ঢামেরু বাহরি সুমনকে রক্ষা করি বমহ ঢামেরু পার্বতী সামান্য গোটে মଶାଣି ଜଗାକୁ ସ୍ୱାମୀର ପରିଚୟ ଦେଇ ଏ ସମାଜ ଆଗରେ ପ୍ରମାଣ କରି ଦେଇଛୁ ଯେ ତୁ ହେଉଛୁ ଗୋଟେ ଭିକାରୁଣୀ। ଯଦି ତାଙ୍କ ପାଇଁ ତୋର ଏତେ ଦରଦ ତେବେ ଉଠା ତୋ ଅସ୍ତ୍ର ଏ ସମାଜ ଦେଖୁ ନାଗୁଣୀ ଆଉ ପାର୍ବତୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଚାଲିଛି ମହାସଂଗ୍ରାମ। আচ্ছা তু ঠিক কহিছু না গুণী তু ঠিক কহিছু তোর এই বিশ্ব দান্তটাকে ঝাড়ি দেব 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 মহাদেবଙ୍କ ঘরণী পার্বতী তারপরে তু চিহ্নিবু এ পার্বতীর শক্তিটা কেতে ভয়ঙ্কর। আচ্ছা তাহলে তো শক্তিটা কেতে ভয়ঙ্কর টিকে দেখা তেবে মু দেখিবি তোর শক্তিটা কেতে ভয়ঙ্কর। অছি মু প্রস্তুত। মনে রাখলে ভিকারুণী এ মনসার নেত্র আগরু তু কেবে ন পারিবু বঞ্চি। নাই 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 সমস্ত দেবগণ মিশি মো ভক্ত চন্দ্রধরକୁ ଦେଇଛନ୍ତି ମନ୍ଦିର କଷଣ। নাই ଯଦି ଚନ୍ଦ୍ରଧର ବନ୍ଦୀରେ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ ରାଣୀ ରେବତୀ ପୁତ୍ର ବିଦ୍ୟାଧର ଗଲେ କେଉଁଆଡ଼େ ସେ ଯେଠୁ ଥାନ୍ତୁ ନା କାହିଁକି ମୁଁ ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଖୋଜି ବାହାର କରିବି। ଯଦି ଯଦି ନିଜ ପୁତ୍ର କନ୍ୟା ଉପରେ ବିପଦ ଆସେ କେଉଁ ମା ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ରହିବ।
आउ धैर्य धरी रही पारिबि नाही सेमानकु निश्चय मु खोजी बाहर करिबि आउ जदि सेमानकु मु न पाए ताहले ताहले मो दंशन ज्वाला रे ध्वंस करि देबि ए विष चराचर ध्वंस सुखपति कलिटा अन्यायर चरम सीमारे पहुँचलानी ब्रह्मा विष्णु शिव थाउ थाउ छार नागुणीटा को देइछि आसन जाने ना से बापी एहार परिणामटा केते भयंकर होई पारे देवतांक विरोधी होई मरण को से करिछि बरण तुमे मध्य मरण रास्ता को बाछि नेइछ भोलानाथ तुमे मनसा मनसा नागराजा बासुकीर भग्नी मनसा तू एठारे कहि कि मनसा आसीछि तुम परि गोटे कुलहीन गोत्र देवता को मृत्यु दंड देबा पाई ए मनसा नागुणी कहा सहित कथाबार्ता करूछु निजे जानी पारुछु तो हां जानिछि गोटे मसाणी जब मनसा गोटे ससुराई मनसा गोटे मातृहरा लंगले गटी आसीबो तुमे पुनी मो आगरे गप्प दंभ अहंकार करी कथाबार्ता करूछ तुमार से गर्भ दंभ अहंकार को मो माटी रे मिसाई देबी भोला ना माटी रे मनसा अरे जटी आसीबो तुटा देखाउछु मु आगे दंभ अरे जटी ए मनसा मनसा नागुणी कहा सहित कथाबार्ता करूछु निजे जानी पारुछु तो शाणी सुनी अनल सहित खेलिले सली पड़ी पाउंस होई सती जीवन प्रति अछि थोर ममता शीघ्र ए कैलाशपुरी छाड़ी चली जा कहूची आउ जदी न जाए तेबे खोलिब मोर तृतीय नयन उत्कारी भी प्रज्वलित से अग्नि रे देबु तू शिवंत आहुति ए मरिबु मनसा भोगी बुल दशा पाताल फेरिबा छाड़ मरिबु मनसा भोगी बुल दशा पाताल फेरिबा छाड़ शिवी त्रिशूल हेबो फल फल नाम मोर जगारूढ़ दृढ़ संकल्प नहीं मटपुर आसी अथो धाइलो दृढ़ संकल्प नहीं खोलिले नयन लिभिब पथिन हेबु मुठाए पाउस देख जम पछिलाणी नाम डाकिलाणी काल पुरुष तोर आयुष अंक पूर्णछेद पड़ी जीव देखलो तोर आयुष
ସଂସାର ବଗୁଲିଟା କରୁ ହଟ ହଟା ହେବା ପାଇଁ ରାଜହଂସ এই ସାର ବଗୁଲିଟା କରୁ ହଟ ହଟା ହେବା ପାଇଁ ରାଜହଂସ ସଂହାର କାରଣେ ମୁହିଁ ପଞ୍ଚମତା ନ ରଖିବି ନାଗବଂଶ ସନ୍ଧ୍ୟା ଆସିଲା ମାଡ଼ି ସୁମନେ କଇଲା ସଜାଓ ଛାଡ଼ିଲୋ ସନ୍ଧ୍ୟା ଆସିଲା ମାଡ଼ି ଏ ଲଙ୍ଗଳା ମହାଦେବ ଏ ମନସା ନାଗୁଣୀ ଅଛି ତ ଶକ୍ତି ଉଠା ଅସ୍ତ୍ର ଏଇ ଯୋଉ ଶକ୍ତିର ପରିଚୟ ଅଛି ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଚାଲିଗଲା ଲଙ୍ଗଳା ମହାଦେବଟା ସେ ପୁଣି ସମକକ୍ଷ ହେବ ଏ ପାତାଳ ନାଗୁଣୀ ମନସା ସହିତ ନାଇଁ